खा तो जाऊं। खा जाइए। फिर? इसकी टाल कर दो, मैं चल्या जाऊंगा। जाण दे नै इसनै, इसनै भी तो जिम्मेदारी का एहसास होगा कम तै कम। मैं जाऊंगा भाई, ठीक है। जा या तो। देखिए, किसा हो रहा सै, कितना मोटा है। टोकला होगा के मेरे देवते का? अर ठीक बताऊं, मन्नै ले जा सको थे, जाणबूझ के ना लेके गए। के करे तू जाके? ये थोड़े दिन में आड़े नै आ जाएगा, फिर लड़ा लिए जितने लाड लड़ावे। आड़ै आओगा जब तो लड़ाऊंगी लाड, फिर भी मिल जाती। अरे डट जा, थोड़े दिन में छक लेगी। जो वो शरारत करया करेगा ना, हाथ जोड़या करेगी उस आगे। किते ना छकूं, सारे दिन अपनी गोदी में राखूंगी, तमने तो हाथ भी ना लाण दूं। हाँ, तू ही रहेगी। ये देखिए शैणा, फोन आ रहा है के किसी का? अरे पढ़ी लिखी गंवार, छोरी का फोन सै। हाँ बेटी। अच्छा। हैं? न्यू क्यूकर एकदम? ये उस टाइम तो बटेऊ नै हाँ भर ली थी। तू बात कर। साफ नाटै है। ए, हेलो, हेलो। के हो गया शैणा? के कहती छोरी? सैनी, तू सही ए कहवै थी। पाछले जन्म में कोई बड्डा ही पाप कर राख्या हमने, जो इस जन्म में सुख ना मिल पावे। बटेऊ बाळक देण नै नाट गया। बोला, मैं ना दूं, मेरा खून सै। नाट गया? न्यू क्यूकर नाट गया? हाँ भर के जा रहा है वो। सैनी, अगले की अमानत सै, वो ही देणिया था, वो ही नाटणिया। उसने थोड़ी भी ना सोची म्हारे बारे में। वो के सोचेगा, जब भगवान ना सोचता। थोड़ी सी उम्मीद जागे है, उसे टाइम बार बार मेरे जख्म नै कुरेदे है। सच्चे में बहुत माड़े कर्म लेके पैदा हो रहे हम। इसा लागे है इस जन्म में तो पोता पोती का सुख ना देखां हम। अरे म्हारी तो देखी जागी, इन बहुआं के ऊपर के गुजरेगी? क्यूकर हम इन्हें बतावांगे, क्यूकर नजर मिलावांगे, क्यूकर समझावांगे? थारी झोली खाली थी, खाली रहेगी। मेरे में तो इतनी हिम्मत कोन्या शायद। यो कोनी बताया था मन्ने। ये देख। यो ही तो कहती यो था। ये ऑर्डर करेगी? और के, अच्छा है दाऊ पर्पल कलर। के है, यूं ही दिखा है, देखिए एक बार, वो देख, मंगवा रखा हुआ किसी ने। रिव्यू? पाछे देख ल्यांगे। के हो गया? अरे करम दो लाठी आगे चालै है अपना तो। हैं? वो बटेऊ नाट गया। बटेऊ नाट गया? नू कहा, हम कोन देवां म्हारा बालक। क्यों फिर, जब तो कही थी, इब के बात होगी, इतने अरमान, इतने सपने सजा लिए, जब नाटे हैं। जिसका करम में औलाद का सुख ना हो ना, उसती कोन्या मिल्या करे, चाहे कोई कितने दावे करदा हो। हाँ, तो फिर आप उनने समझाओ ना कि बालक तो और भी हो जाएंगे उनके, तो वे तो फिर भी कर सके हैं, पर हम जो उम्मीद थी माँ बनने की, वा। जिद अगला नाट गया तो नाट गया, धक्का चालै है? धक्का तो ना चाले, पर रिश्तेदार तो है, आप बात तो कर ही सको हो। के बेरा समझाया तो मान जा। समझदार हो, सरकारी जॉब करे है, अनपढ़ कोनी। स्याणी, एक बात बताऊं, दिल चाहिए, वो कोनी उसके धोरै। अर हो सकदा जे छोरी हो जा ना, के बेरा बात बण ए जांदी। तो फिर छोरी हो जांदी। यो भगवान म्हारी गेल ही क्यों पड़ रहा है? ये बताऊं, वो हो जांदी, ये कर देंदा, वो नू कर देंदा, वो दे देंदा। जो सच्चाई है ना, उसने मंजूर कर ल्यो बस। ये सच्चाई मंजूर करण की है? आंख पसार राखी हमने, जै दिन की बेरा लग गया है, फिर पहले क्यों हाँ भरे थे? इब नू बता, उस बालक पर अपना हक सै कि उसका हक है? हक तो उनका है। फिर? पर देण की हाँ भरी थी, उस दिन तो म्हारा हो गया था। भलाई मेरे पेट में कोनी, पर दिमाग तै मैं पाळण लाग रही हूँ, जिस दिन तै बेरा लग गया है। तू तो दिमाग में पाळण लाग रही थी, सपने मन्ने बहुत बड्डे ले रखे थे। स्वामणी लगावां रे, मन्ने सोच्या दोनों काम कट्ठे बण जावेंगे, छोरा म्हारे गोदी में आ जागा, पूरे गाम की चूल्हा नौत करूंगा। लेकिन के करां, सपने ले सकां हां, पूरे कोन्या हों अपने। अर देख, आपां कितने मतलबी हां, दूसरे का पग जताण लाग रहे हां। दूसरा थोड़ी था, अपना था। नू कहा करें बावली, औलाद अगर अच्छी लिकड़ आवे तो माँ बाप के बुढ़ापे का सहारा बन जावे। और जो आजकल टेम चल रहा है, इस टेम में तो माँ बाप की खराब माटी कर राखी औलाद ने। किमे खराब माटी कोनी कर राखी। सारी बात संस्कारां पै होवे है, बालक का ध्यान रखण पै होवे है। अर मन्ने ना लागता अपने बुढ़ापे का कोई सहारा मिलेगा, बनेगा। आप ही तो वृद्धाश्रम में जांदे लागे मन्ने। एक बात था मेरे ती, अपने बालक भी हो जांदे और आपां ने अच्छे संस्कार भी दे होंदे, हो सकदा बुढ़ापे में जाके अपनी खराब माटी लिख राखी हो। फिर लिख लेता तो। फिर? बालक तो होंदा, माँ तो कुहाती मैं, बांझ तो कोनी बनती। अरे यो झूठा जंजाल है, कुछ नहीं हो। अकेले आए थे, अकेले ही जाना है। कोई साथ कोन जावे है, शमशान भूमि तक जावेंगे बस। उसके बाद में 11-12 दिन जो डटोसरा हो कर लेंगे, कोई याद लेणिया भी कोनी आवे। दीवार पे फोटो लगावेंगे तो लगा देंगे, नहीं तो टाल है। फिर तो किम्मे करण की जरूरत कोनी, ना ब्याह करण की जरूरत है, ना ये रिश्ते बनाण की जरूरत है। एक बाप अपनी बेटी ने विदा कर दे 18 साल की करके कि पराया धन है, क्यों? मैं तेरी सारी बात समझूं हूँ, लेकिन कोई जवाब कोनी मेरे धोरै। बस सिर्फ कहना यो ही है, अपना है तो अपना है और पराया है तो पराया। इब आपां उस बालक के ऊपर जे दंदा बरसावांगे ना, तो उस छोरी के भाग में कोन लिख्या रहेगा वो। किमे कोना कहती मैं तो। मैं भी कहूँ, एक रुक्के में बोल दे दिया करती, सारा घर ढूंढ लिया, हड़ बैठी सै। के बात होगी? कुछ ना श्याणा, बस न्यू ए आ गई थी। 30 साल हो लिए ब्याह ने, तेरी रग रग तै वाकिफ हूँ। बताओगी, उस बालक आला दुख मान रही सै ना इब ती? के करूं श्याणा, ये जिंदगी न्यू ही जागी के? हिम्मत ना तोड़या करे। जब इंसान के सारे रास्ते बंद हो जा ना श्याणी, तब भगवान कोई ना कोई रास्ता जरूर खोल दिया करे। कितनी एक उम्मीद रखेगा? इब भी तन्ने उस भगवान पे भरोसा है अक वो म्हारे घर में खुशी भेजेगा? उम्मीद तै अर भगवान के भरोसे तै या दुनिया चाल रही श्याणी, पर तेरा यो हक ना बनता। इस घर की बड्डी सै तू, तू ए टूट गई तो उन बालकां के ऊपर के गुजरेगी? अरे तन्ने तो वे समझाणी चाहिए, उनके दिमाग में तै या बात काढ़, जब काम चालेगा। न्यू चुपचाप बैठे तै मुंह लकोए तै काम ना चाले। श्याणा, के समझाऊं, मेरे खुद सब्र ना आ रहा इस बात का, कोई रास्ता नजर नहीं आ रहा। रास्ता तो कुछ ना कुछ तो काढ़ना पड़ेगा श्याणी। श्याणा, एक काम करां, आपां चालां हां किते अनाथ आश्रम में, कोई बालक आपां लियावांगे। ये पहले भी तो तैयारी कर रहे थे ल्याण की। इब ले आवांगे। ना, मेरा जी ना मानता। अर अपना खून तो अपणा ए हो सै। जब अपणी छोरी, अपणा बटेऊ ए हमनै धोखा देगे, तो जिसनै हम ल्यावांगे अनाथ आश्रम में तै, उसका के भरोसा सै? के बेरा वो थोड़ा बहुत बड्डा होण ते छोड़ के चल्या जा। तो श्याणा, इब के रास्ता? इब बाळकां के तो किमे बस की सै कोना श्याणी, हमनै किमे करणा पड़ेगा। बाळक जामांगे अर इन्नै दे द्यांगे। दुनिया नै देख लेंगे के वो के ना कहती। तू टेंशन ना ले किसे चीज की, मैं सूं ना तेरे गैल। माँ, के हो रहा है तेरे? किमे ना बेटा, खाए पिए का हो गया होगा। कितने दिन हो गए माँ, दुखी हो रही है। आज तो डॉक्टर कै दिखा के ही ल्याऊंगी। के बेरा लीवर खराब हो रहा हो अर कोई बीमारी हो जाएगी माँ भीतर भीतर, बेरा भी कोन लागेगा। कुछ बीमारी कोनी तमन्ना, ठीक हूँ मैं, मेरे के हो रहा है? आपे डॉक्टर ना बणे माँ, तू मेरी बात मान ले, मैं थारा बेटा कने फोन कर दूंगी, वो आ जाएगा और हम दोनों साथ चाल पड़ांगे। ना ना, प्रदीप धोरै फोन ना करै। तो छोटणिया गैल चली जा, पर आज दिखा आ, चाहे किसे गैल चली जा। ठीक सै, मैं तेरे बाबू गैल चली जांगी। बेरा ही ना, के चाले जा है दिमाग में अर के नहीं। चल, तू चा बणा दे मेरी खातर। इब चा पीवेगी, इब उल्टी गेरी सै, फेर बाई कर जाएगी। ए, थोड़ा बहुत आराम लागेगा तो चा ते ही लागेगा मेरे। मैं जलजीरा बणा दूँ हूँ, उससे जी ठीक हो जाएगा। वो मन्नै अच्छा ना लागे, मेरा तो चा नै ए जी कर रहा है। तू बणाती हो तो बणा दे, ना तो मैं अपणे आप बणा लूंगी। ए माँ, किसी बात करे है, बणा दूंगी, तू बैठ बैठक में। ठीक सै, जा बणा ला। अरे, के बो दिया इनमें? अक्षय। हाँ। अब बुआ भाई तो छोड़, तू सुणा, सब सुख शांति है? हाँ, सुख शांति है भाई। यार, एक बात कहणी थी तेरे तै भाई। कह दे भाई, के बात सै? पूरा गाम में थू थू हो रही है। क्यां की भाई, के बात होगी सी? गाम आळे बेरा के कहे, नू कहे हैं, अर तेरे ताऊ आळे दोनों तो खत्म थे ही थे। अर इब यो नया कांड और रच दिया। के रच दिया भाई? तेरी बोड़िया आंगनबाड़ी में गई थी। तो फिर? बाळकां टीके लगवाण खातर। अर आंगनबाड़ी में लुगाई बेरा के कह थी? नू कह थी, तेरी पित्त सासू माँ बणन आळी है, ताई का नाम चढ़ रहा उड़ै। अरे तू पागल है के भाई? कोई गलतफहमी होगी होगी उसकै, अर तू भी ये बात करण लग गया। भाई, या बात आई नै मेरे धोरै 3 दिन हो गए, मेरे भी कोन जचै थी। मखा ले ऊँ लागी होगी किमे मिस्टेक है। फिर आज काका महावीर आळी दुकान आगे बैठे थे ना, उड़ै तो उठ के कोन चाल्या गया, सारे जणे मखौल बणावै थे। नू कह थे, छोरे में तो दम सै कोन्या, इनका तो बाबू ए चोखा लिकड़्या। यार हरीश, के बात बता दी तन्नै, मेरा दिमाग फाटण हो रहा है। नू थोड़ी हो सके यार। इब्बे कोनी पाटै तेरा दिमाग है, थारे किल्ले बटेंगे ना, तीसरा वारी छोरा होगा जिब पाटैगा दिमाग तो तेरा। आग लाग जा किल्ल्यां कै यार, लेकिन के सोची बाबू ने यार, लोग ताने मार मार के बुरा हाल कर देंगे म्हारा। भाई सही पूछै ना, मन्नै तो या बात सुणी है ना, जिब पाछै थारे घरां भी आण नै मन नहीं करता। यार हरीश, के बताऊं, मेरे पे के बीत री मैं जाणू इस टाइम। तो भाई इस बात का किमे समाधान करै ना किमे। तो बेरा पाटैगा जब तो करांगे समाधान है। गाम में ढिंढोरा पीट लिया यार, तन्नै इतनी बेरा ए कोनी, बता। म्हारे तै कौन बतावै है, तन्नै जिक्रा कर दिया तो बेरा पाट गया यार। देख ले भाई, समझ सै थारी, गाम में लिकड़न बड़न जोगे रह जावांगे, किमे समाधान करेगा तो। ठीक सै भाई यार, इसमें करूंगा बात। नू थोड़ी होएगा यार। भाई। बाबू नै शर्म आई कोन्या, हमनै तो करनी पड़ेगी। थारा हो जा मेरे यार, बतेरे अस्पताल में ट्रीटमेंट चल रहे हैं। यार, तू तो रहण दे कम से कम यार, बात मानण लाग रहा है। अरे मैं घर का हूँ, जिब कहूँ हक से तने जिब भूंडा लागू हूँ। ठीक सै भाई, घर का माणस नू ना करया करे। आजा, आजा। अरे बाबू, बाबू। किमे बात को तो बता दे। बाबू। देवा, किमे बात की होगी? बहुत बढ़िया रंग रचा। क्यों, के बात होगी? शर्म आई बाबू तने थोड़ी? शर्म? क्यां की शर्म? क्यां की शर्म है? आंगनबाड़ी में नाम लिख रहा है माँ का, कि माँ का पेट में बालक सै। बालक? हाँ। और वो भी इस उम्र में? आए माँ, तेरे जमा ही शर्म कोनी आई। ए, किमे तो सोच लेती। थारी उम्र सै पोता पोती खिलाण की, और तम खिलाओ खुद के लाल। इब लोग के कहेंगे? स्वाद लेंगे अपने। कहवैं के के भाई, ताने मारेंगे और सुणने पड़ेंगे, क्योंकि अपने नसीब में इस तरह के माँ बाप लिख राखे हैं। अक बहू तो खुद माँ बण कोनी सकी और सासू ने बालक जन्म दिया। अरे जेठ जी, कित्ते मुंह दिखाण जोगे कोनी छोटे। थारी औलाद इस दुनिया में कोनी आवे, थारा छोटा भाई या भाण आवेगी। और इसका था मेरे तई बे। भाई, थारे घरां कोनी आऊं, बेहूदा काम कर रखे तेरे बाप ने। करे दिया। हाय माँ, तू शर्मा लेंदी किमे। घर तै बाहर निकलण के भी चोर हो गए हम तो। बेटा, हमने तो तू तो चुप्पे रह, तन्ने तो माँ कहंदे भी शर्म आवे है। हमने तो मरना ही पड़ेगा, और किमे चारा ही कोनी छोड़ा। मरांगे क्यों भाभी, यो घर छोड़ के बाहर चलांगे। और चलो। ठीक सै बाबू, संभाल ले और कर लिए पैदा उसने। कित जाओगे तुम? तो बाबू एक काम कर फिर, तू ले जा माँ ने। और क्या फिर एक काम कर, गोली दे चाहे किमे कर, यो बदनामी का दाग मिटा दे। भाई, यो दाग तो अपना खानदान पर लाग लिया। इब तो एक ए इलाज सै, इन्हें यो बालक जाम लेण दो। चाहे इस घर में रहोगे और नहीं उरै तै छोड़ के चले जाओगे, और थम नहीं जाओगे तो हम जावांगे। थारे धोरै कोनी रह सकां हम इब। ना बेटा, थारा तो घर सै यो, तम कित जाओगे? हम दोनों चले जावांगे। तो बाबू। रही बेटा गोलियां की बात, मैं पाप का भागीदार ना बनूं। पाप तो तन्ने कर दिया, भागीदार के बनेगा यू? ठीक सै बाबू, फिर जाओ, जित भी जाओ। लिकड़ो। ठीक सै, थम भी क्यों अपना दिमाग खराब करो? खराब तो हो ही गया दिमाग है। कर लो अपना काम। न्यू ही समझ में कोनी आ रही, के बोल रहा के ना। बढ़िया है, करम फूटैं ना तो नू फूटैं, जिस तरह म्हारे फूटे हैं। कित्ते का रास्ता कोनी छोड़्या, कित्ते बोलण जोगे कोनी छोड़े, चौड़े होके चल रहे हैं। आ जाओ। आ लिया मैं तो, जीते जी मर गया। स्याणा, तन्ने बताई क्यों ना इनते अक हम जो कर रहे हैं, इन्हां खातर कर रहे हैं। के बताता, इनके समझ में आ जावे। मन्ने तेरे तै पहले कही थी, जिस रास्ते पर हम चालण लाग रहे सां, वो अंगारां तै भरया होड़ सै। के जहर भर गया इनके भीतर म्हारे नाम का। सोच इनकी भी गलत कोन्या। इनने समाज में रहना है, और समाज जो हमने करया है, उस बात की इजाजत कदे ना देवे। फिर मरण की तो इजाजत देवे है ना। चालो अब, ये म्हारा जीण का कोई हक कोना। इसमें इसका के कसूर सै? इसने तो बेचारे ने दुनिया भी ना देखी सै। कोई बात कोनी, कह लेण दे दुनिया ने, सारी ओटांगे, सबकी सुणांगे। पर तू चिंता मतना करे, अच्छे आदमी गैल आखिर में अच्छा ही होया करे। मैं सूं ना तेरे गैल, बस। के करांगे, कित जावांगे? जिसने पेट दिया है ना, वो चुग्गा भी देगा। जिसने इस रास्ते पर चलाए सै ना, वो आगे राह भी दिखाओगा। तेरे मेरे हाथ में कुछ कोना। यो भी उसने लिख रख्या सै। समझ में ही नहीं आ रही, इसने तो के के लिख दिया म्हारे कर्मां में। कोई बात कोनी। करम थे, आगे श्यामी टकड़ जागा यो टाइम भी। तू तो बावली मेरी हिम्मत सै। तू ए टूट जाएगी तो मेरा के होगा, नू बता। आज तू साथ निभाया सै ना, आगे भी निभा। हर संकट तै लिकड़ आवांगे आपां। इब के सोची है आप? कुछ ना, मेरा दोस्त सै एक, उड़े चालांगे, उसने समझावांगे अर मेरी सारी समझ लेगा वो। उड़े टाइम काट देंगे थोड़े दिन का। फिर जिसकी अमानत सै, आगे तन्ने बेरा सै जो करना सै हम। नू मुस्कुराती रहा कर हमेशा। अरे धरी तो थी या चीज, कड़े गई बेरा। प्रदीप। बाबू। बेटा, थारी अमानत। बाबू। माँ। किते अनाथ आश्रम में तो गोद ले लिया रे बाबू। बेटा, या बात मन्ने भी सोची थी पहले, पर उसका के भरोसा था? क्यों, जब अपने खून ने म्हारे तै धोखा दे दिया, म्हारी छोरी ने, पहला कितने बड़े बड़े वादे करे थे, अर टैम आंते वा नाटगी, अक मैं अपना बालक थारे तै कोन्या दूं। अर बेटा, और म्हारे धोरे कोए चारा था? हमने तो यो सब थारी खातर तो करया है। मन्ने बेरा था बेटा, अक तम मेरे बारे में गलत सोचोगे, मन्ने किमे किमे कहोगे। बेटा, तू खुद नै मेरी जगह रख के सोच, तू के करता? जो भी करया बेटा, इस घर खातर करया। आज तो इस घर के बारे में सोची हमने। लोग थारे ऊपर काल नै ताने मारे, अरे म्हारी वंश बेल खत्म हो जावे, ई घर का ताला लाग जावे, वो ठीक था? बाबू, ताने तो लोग भी मारे हैं। हरीश भाई। बेटा, जब परिवार गैल हो ना, चाहे कोई किमे कहे जाओ, कोई फर्क ना पड़े म्हारे। पर मेरे दुख इस चीज का सै, अरे मेरे बालक मन्ने ना समझ पाए। बाबू, होगी गलती, इब और शर्मिंदा ना करे। हमने ना बेरा था तेरा यो मकसद है। कोई बात ना बेटा, गलती तो बालकां तै होया करे। हम तो सिर्फ थारी अमानत थारे तै देण आए थे। अरे हम चालां बेटा। ना बाबू, किसी बात करे, कित जागा? उरे रहना बाबू। सारे तू म्हारे गेल खड़ा है ना, इस दुनिया ने देख लेंगे। बेटा, समाज है, बेरा ना के के कहोगा, के के सुनाओगा। बाबू, इब ती आप ए तो कहो थे, अपने का साथ है, तो काट लेंगे टाइम। अर हम थारी गेल खड़े हैं बाबू, थोड़े टाइम खातर रास्ता भटक गए थे, लेकिन इब साथ रवांगे। हमने समाज ते कोई मतलब कोना बाबू, बस थारा साथ और आशीर्वाद चाहिए। म्हारा आशीर्वाद तो बावली थारे गैल कदे तै सै। बेटा, जिंदगी में एक बात याद राखिए। के बाबू? कोई भी माँ बाप अपने बालकां का बुरा ना चाह्या करे, हमेशा उनके भले के बारे में सोच्या करे। ठीक है बाबू तू। बाबू, थमने साबित कर दिया, एक माँ बाप इसे हैं जो अपनी औलाद खातर किमे भी कर सके हैं। श्याणा, मेरा परिवार उल्टा जुड़ गया और हमने के चाहिए है? ठीक सै, देर आए दुरुस्त आए, भगवान जो भी करया करे, अच्छा ही करया करे।